ऐन इश्क माही दे लायां आगे इन्हां लगियां कूण बुझावे हो। मैं की जाना ज़ात इश्क दी केही जेड़ा दर्द चा झुकावे हो। ना खुद सोवे ना सोवण देवे हथों सुतियां आण जगावे हो। मैं कुर्बान तिन्हां दे बाहू जेड़ा विछड़े यार मिलावे हो। तर्जुमो महबूब जे इश्क मुँह में बाहियूं ॿारे छॾियूं आहिनि। इन्हनि लॻल बाहिनि खे केरु विसाईंदो। मूंखे कहिड़ी ख़बर त इश्क जी ज़ात आहे। ऐं सालिक तूं चवंदे त इश्क उहो आहे जेको हर दरवाज़े ते झुकाए छॾे थो, पर इश्क अकुल ऐं फ़हम खां बाला आहिनि। इश्क त ख़ुदि नथो सुम्हे ऐं न सुम्हण ॾिए थो, बल्कि सुतल तालिबनि खे बि जाॻाए थो। ऐं बाहू आउं उन ई मुर्शिद कामिल तां क़ुर्बान थियां जेको विछड़ियल आशिक़ खे पंहिंजो महबूब मिलाए थो। सुभान अल्लाह।